जोहार। कुड़माली भाषा कर लिपि, कुड़म लिपि लिखान, पढ़ान, सिखान है, तोहरा सभी कर आदर मान। हमें श्वेता कुमारी महतो, आजो के है वीडियो टाई तोहरा के कुड़म लिपि महाने पशु पक्षी कर नाम लिखी के देखाबोहन आर पढ़ी के सुनाबोहन। पशु, प, स उकार सु, पशु। पाखी, प आकार पा, ख इकार खी, पाखी। कर, क र कर। नाम, न आकार ना, म नाम। पशु पाखी कर नाम। गोरु, ग, र उकार रु, गोरु। गाय, ग आकार गा, इ, गाय। काड़ा, क आकार का, ड़ आकार ड़ा, काड़ा। छागोर, छ आकार छा, ग, इ, र, छागोर। भेड़ी, भ एकार भे, ड़ इकार ड़ी, भेड़ी। सुअर, स उकार सु, अ, र, सुअर। कुकुर, क उकार कु, क उकार कु, र, कुकुर। हाँस, ह आकार अंत न हा, स, हाँस। मुर्गी, म उकार मु, र, ग इकार गी, मुर्गी। पेरुआ, प एकार पे, र उकार रु, आ, पेरुआ। तितिर, त इकार ती, त इकार ती, र, तितिर। सुगा, स उकार सु, ग आकार गा, सुगा। बाघ, ब आकार बा, घ, बाघ। प्रसिद्ध झारखंड आंदोलनकारी और साहित्यकार, जाहिर कवि डॉक्टर मुरलीधर महतो ने कुड़म लिपि का आविष्कार किया था। इस लिपि का प्रथम प्रकाशन फरवरी 2001 में दामोदर मोहर हिंदी मासिक पत्रिका में हुआ था। वीडियो को लाइक कीजिए, शेयर कीजिए, कमेंट कीजिए। कुड़माली भाषा की लिपि कुड़म लिपि को देखने, सीखने और समझने के लिए दामोदर मोहर न्यूज़ चैनल को सब्सक्राइब कीजिए। धन्यवाद।